ಎಲ್ರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ. ಇವತ್ತು ಆಷಾಢ ಮಾಸದ ಮೊದಲನೇ ಗುರುವಾರ. ಇಂತಹ ಗುರುವಾರ ತುಂಬ ಅಪರೂಪಕ್ಕೆ ಬರ್ತದೆ. ಯಾಕಂದ್ರೆ ಇವತ್ತು ಇಡೀ ದಿನ ವಿಶಾಖ ನಕ್ಷತ್ರವಿದೆ. ಈ ವಿಶೇಷ ಗುರುವಾರ ನಾವು ಶ್ರೀ ಸಾಯಿಬಾಬಾ ಗುರುಗಳ ಒಂದು ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಹಾಗೂ ಅಪರೂಪದ ಮಂತ್ರವನ್ನು ಕೇಳುವ. ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಇವತ್ತು ಭಕ್ತಿಯಿಂದ ಪೂರ್ತಿ 108 ಬಾರಿ ಬೆಳಿಗ್ಗೆ ಒಮ್ಮೆ ಮತ್ತು ಸಂಜೆ ಒಮ್ಮೆ ಕೇಳಿದ್ರೆ ಅಪಾರ ಪುಣ್ಯಫಲ ಮತ್ತು ಸಂಪತ್ತು ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗುತ್ತದೆ, ಕ್ಲೇಶನಾಶವಾಗುತ್ತದೆ, ದೋಷರಾಶಿಗಳು ಈ ಮಂತ್ರದಿಂದ ಭಸ್ಮವಾಗುತ್ತವೆ, ಮಾನಸಿಕ ಚಿಂತೆ ದೂರವಾಗುತ್ತದೆ, ಆಪತ್ತುಗಳು ನಾಶವಾಗುತ್ತವೆ, ಕಂಟಕಗಳು ದೂರವಾಗುತ್ತವೆ ಮತ್ತು ರೋಗಗಳಿಂದ ಮುಕ್ತಿ ಸಿಗುತ್ತದೆ. ಹಿಂದಿನ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ನಾನು ಕೇಳಿದ ಪ್ರಶ್ನೆ, ಶುಕ್ಲ ಪಕ್ಷದ ಚೌತಿಯ ಹೆಸರೇನು ಎಂದು. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿಯುತ್ತರ ಬಿ, ವಿನಾಯಕ ಚತುರ್ಥಿ. ಸರಿಯುತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರು ಸಂತೋಷ್ ಲಕ್ಷ್ಮಮ್ಮ. ಸಂತೋಷ್ ಲಕ್ಷ್ಮಮ್ಮ ಅವರೇ ಭಕ್ತಿ ಮಾಡುವುದನ್ನು ಬಿಡಬೇಡಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇವತ್ತಿನ ಪ್ರಶ್ನೆಯನ್ನು ನೋಡುವ. ಸಬ್ಕಾ ಮಾಲಿಕ್ ಏಕ್ ಹೇ ಅಲ್ಲಿ ಮಾಲಿಕ್ ಅಂದರೆ ಯಾರು? ಎ, ರಾಕ್ಷಸರು, ಬಿ, ಗುರುಗಳು, ಸಿ, ದೇವರು, ಡಿ, ಮನುಷ್ಯರು. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿಯುತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರನ್ನು ನಾಳಿನ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಹೇಳ್ತೇನೆ. ಬನ್ನಿ ಈಗ ಈ ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಸಾಯಿಬಾಬಾ ಗುರುಮಂತ್ರವನ್ನು 108 ಬಾರಿ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಕೇಳುವ. ಅದಕ್ಕಿಂತ ಮುಂಚೆ ಓಂ ಸಾಯಿನಾಥಾಯ ನಮಃ ಎಂದು ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ, ಚಾನಲಿಗೆ ಹೊಸಬ್ರಾಗಿದ್ದರೆ ಚಾನಲನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ, ಹತ್ತಿರ ಇರುವ ಬೆಲ್ ಬಟನ್ ಪ್ರೆಸ್ ಮಾಡಿ, ಆಲ್ ಅನ್ನುವ ಆಪ್ಷನನ್ನು ಸೆಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ. ನಿಗಮಾಂತ ನಿತ್ಯ ನಿರವಂದ್ಯ ನಿರ್ವಿಕಾರ ಸಂಸೇವಿತಾನಂದ ಸರ್ವೇ ತ್ರಿಲೋಕನಾಥ ಸಂಸಾರ ಸಾಗರ ಸಮುದ್ಧರ ಸನ್ನುತಾಂಗ ಶ್ರೀ ಸಾಯಿನಾಥ ಮಮ ದೇಹಿ ಕರಾವಲಂಬಂ. ನಿಗಮಾಂತ ನಿತ್ಯ ನಿರವಂದ್ಯ ನಿರ್ವಿಕಾರ ಸಂಸೇವಿತಾನಂದ ಸರ್ವೇ ತ್ರಿಲೋಕನಾಥ ಸಂಸಾರ ಸಾಗರ ಸಮುದ್ಧರ ಸನ್ನುತಾಂಗ ಶ್ರೀ ಸಾಯಿನಾಥ ಮಮ ದೇಹಿ ಕರಾವಲಂಬಂ. ನಿಗಮಾಂತ ನಿತ್ಯ ನಿರವಂದ್ಯ ನಿರ್ವಿಕಾರ ಸಂಸೇವಿತಾನಂದ ಸರ್ವೇ ತ್ರಿಲೋಕನಾಥ ಸಂಸಾರ ಸಾಗರ ಸಮುದ್ಧರ ಸನ್ನುತಾಂಗ ಶ್ರೀ ಸಾಯಿನಾಥ ಮಮ ದೇಹಿ ಕರಾವಲಂಬಂ. ನಿಗಮಾಂತ ನಿತ್ಯ ನಿರವಂದ್ಯ ನಿರ್ವಿಕಾರ ಸಂಸೇವಿತಾನಂದ ಸರ್ವೇ ತ್ರಿಲೋಕನಾಥ ಸಂಸಾರ ಸಾಗರ ಸಮುದ್ಧರ ಸನ್ನುತಾಂಗ ಶ್ರೀ ಸಾಯಿನಾಥ ಮಮ ದೇಹಿ ಕರಾವಲಂಬಂ. ನಿಗಮಾಂತ ನಿತ್ಯ ನಿರವಂದ್ಯ ನಿರ್ವಿಕಾರ ಸಂಸೇವಿತಾನಂದ ಸರ್ವೇ ತ್ರಿಲೋಕನಾಥ ಸಂಸಾರ ಸಾಗರ ಸಮುದ್ಧರ ಸನ್ನುತಾಂಗ ಶ್ರೀ ಸಾಯಿನಾಥ ಮಮ ದೇಹಿ ಕರಾವಲಂಬಂ. ನಿಗಮಾಂತ ನಿತ್ಯ ನಿರವಂದ್ಯ ನಿರ್ವಿಕಾರ ಸಂಸೇವಿತಾನಂದ ಸರ್ವೇ ತ್ರಿಲೋಕನಾಥ ಸಂಸಾರ ಸಾಗರ ಸಮುದ್ಧರ ಸನ್ನುತಾಂಗ ಶ್ರೀ ಸಾಯಿನಾಥ ಮಮ ದೇಹಿ ಕರಾವಲಂಬಂ. ನಿಗಮಾಂತ ನಿತ್ಯ ನಿರವಂದ್ಯ ನಿರ್ವಿಕಾರ ಸಂಸೇವಿತಾನಂದ ಸರ್ವೇ ತ್ರಿಲೋಕನಾಥ ಸಂಸಾರ ಸಾಗರ ಸಮುದ್ಧರ ಸನ್ನುತಾಂಗ ಶ್ರೀ ಸಾಯಿನಾಥ ಮಮ ದೇಹಿ ಕರಾವಲಂಬಂ. ನಿಗಮಾಂತ ನಿತ್ಯ ನಿರವಂದ್ಯ ನಿರ್ವಿಕಾರ ಸಂಸೇವಿತಾನಂದ ಸರ್ವೇ ತ್ರಿಲೋಕನಾಥ ಸಂಸಾರ ಸಾಗರ ಸಮುದ್ಧರ ಸನ್ನುತಾಂಗ ಶ್ರೀ ಸಾಯಿನಾಥ ಮಮ ದೇಹಿ ಕರಾವಲಂಬಂ. ನಿಗಮಾಂತ ನಿತ್ಯ ನಿರವಂದ್ಯ ನಿರ್ವಿಕಾರ
संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुतांगा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुतांगा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुतांगा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुतांगा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुतांगा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुतांगा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुतांगा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुतांगा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुतांगा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुतांगा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुतांगा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुतांगा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुतांगा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुतांगा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा
संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुताङ्गा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुताङ्गा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुताङ्गा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुताङ्गा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुताङ्गा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुताङ्गा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुताङ्गा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुताङ्गा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुताङ्गा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुताङ्गा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुताङ्गा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुताङ्गा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुताङ्गा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुताङ्गा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा
संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुतांगा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुतांगा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुतांगा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुतांगा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुतांगा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुतांगा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुतांगा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुतांगा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुतांगा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुतांगा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुतांगा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुतांगा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुतांगा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुतांगा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा
संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुतांगा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुतांगा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुतांगा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुतांगा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुतांगा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुतांगा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुतांगा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुतांगा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुतांगा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुतांगा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुतांगा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुतांगा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुतांगा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुतांगा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा
संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुतांगा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुतांगा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुतांगा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुतांगा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुतांगा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुतांगा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुतांगा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुतांगा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुतांगा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुतांगा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुतांगा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुतांगा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुतांगा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुतांगा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा
संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुतांगा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुतांगा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुतांगा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुतांगा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुतांगा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुतांगा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुतांगा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुतांगा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुतांगा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुतांगा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुतांगा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुतांगा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुतांगा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुतांगा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा
संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुताङ्गा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुताङ्गा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुताङ्गा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुताङ्गा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुताङ्गा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुताङ्गा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुताङ्गा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुताङ्गा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुताङ्गा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुताङ्गा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुताङ्गा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुताङ्गा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुताङ्गा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुताङ्गा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा
संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुताङ्गा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम् निगमान्त नित्य निरवन्द्य निर्विकारा संसेवितानन्द सर्वे त्रिलोकनाथा संसारसागर समुद्धर सन्नुताङ्गा श्री साईनाथ मम देहि करावलम्बम्।